امروز در شوکویچ آبیلی کویتا فوتبال کلاب و وزارت کویتا فوتبال اکادمی بازی میشه. از طرف کویتا فوتبال کلاب 8 نمبر شاجی بازیکن، 16 نمبر حبیب، 12 نمبر آغا कीपर است 18 नंबर हफीज, 8 नंबर काशिफ, 12 नंबर नवीद, 9 नंबर कुरेला, 13 नंबर मुसव्विर स्टेट नंबर कैप्टन फरहाद इंटरनेशनल बाजियाना, 19 नंबर नवाजिश, 16 नंबर कासिम, 11 नंबर मुमताज, 6 नंबर आसिफ, 20 नंबर कैप्टन हनीफ व 1 नंबर आरिफ कीपर बाजी. امروزه در شوکویچی آل کویتا هزاران اجنسی 2024 رمضان تک دو بازی میشه و انشالله بچه‌های شوکویچ تمام مبارک رمضان بعد از افطاری متعال بازی میشه. खूबसूरत कैप्टन Haji Dullah for the Parliament Captain Ali Zafar International AKZ International Player the Parliament Club champions as तरफी समीर जलाली मेडिकल स्टोर और the Parliament मोहतरम मोहम्मद निसार शाहजी रुकनी पाकिस्तान कांग्रेस पार्टी व हमशनान सैयद मोहम्मद रुकनी पाकिस्तान कांग्रेस पार्टी.
दोस्तों शोमच माबैनी कोयटा फुटबॉल क्लब व हजारा कोयटा फुटबॉल क्लब बाजी मुशा माबैनी हजारा कोयटा फुटबॉल क्लब में डिस्ट्रिक्ट नंबर कैप्टन फरहाद इंटरनेशनल बाजी 19 नंबर नवाजिश 16 नंबर कासिम 11 नंबर कैप्टन मुमताज इंटरनेशनल बाजी 6 नंबर आसिफ बाजी 7 नंबर कैप्टन बाजी 1 नंबर आरिफ कीपर बाजी वस्तरफ कोयटा फुटबॉल अयूब स्टेडियम शाजी बाजी 16 नंबर हबीब 12 नंबर अगर 18 नंबर हफीज 8 नंबर काशिफ 14 नंबर मवीद 9 नंबर फरेरा 13 नंबर मुसम्मिद एक स्कोर हजारा कोयटा फुटबॉल क्लब में एक स्कोर कोयटा फुटबॉल क्लब अयूब स्टेडियम امروز دوم شومچ مابین کویتا فوتبال کلاب و هزاره اکیدمی کویتا هزاره اکیدمی درو بازی میشه این تورنمنت با یادبودی هزاره لیجندز شروع شده برای ماه مبارک رمضان تاکہ یادی او پلیئرز یا او لیجندز اس طرف کی هزاره از طرف پاکستان نمائندگی کرده از 1950 تا 2024 ایسے پلیئرز از موکی اندوز کیپٹن علی ظفر از موستا انٹرنیشنل वापस जाओ रेरा साइड कर रेरा साफ हो बाहर बाहर ओ ला ला ऑल कोयटा हजारा लेजेंड्स क्लब 2024 रमजान कप यादबुदी हजारा लेजेंड्स शुरू शुदा बराए माह मुबारक रमजान की इमरोज दोनों शोमच में बाजी मुशा माबैनी कोयटा फुटबॉल क्लब अयूब स्टेडियम व हजारा कोयटा फुटबॉल अकेडमी यार Jalan kat oh ini pusat. Nah. Ya kayak 2024 की बयादबुदी हजारा लेजेंड्स के 1950 का 2024 इस तरफ पाकिस्तान नुमाइंदगी करदा
शुरू मैचा अजीज टूर्नामेंट इंशाल्लाह माह मुबारक रमज़ान बाजी मुशा मोहतरमा रोजना में मनाई खास कर खुश आमदीद इमरान चीफ गेस्ट इंजीनियर हादी अस्करी नायब सदर पाकिस्तान पीपल्स पार्टी बलूचिस्तान हाजी दुनिया अली इखलाकी कैप्टन अली जफर इंटरनेशनल व अबूतर डॉक्टर अब्बास व मोहतरम मोहम्मद इसाद चंगेजी वकील पाकिस्तान पीपल्स पार्टी व अहमद सैद मोहम्मद आगा वकील पाकिस्तान पीपल्स पार्टी व बाकी दोस्तारा की मुझको जी तशरीफ है बिसाजात शामिल हैं जी सुमन भाई आवाज़ आ रही है ऑल कोयटा हजारा लेजेंड्स का 2024 इंडोज दुनिया शो में चित्रबाजी में शामाबैनी कोयटा फुटबॉल क्लब अयूब स्टेडियम व हजारा कोयटा एकेडमी स्कोर से स्कोर हजारा कोयटा एकेडमी व खूबसूरत स्कोर कोयटा फुटबॉल क्लब कोयटा फुटबॉल क्लब अयूब स्टेडियम ठीक है मैं 2 दिन इंतज़ार करूँगा अगर अब आए तक तो पहली फुर्सत निकालनी पड़ेगी उसके बाद नहीं जाना इस्लामाबाद और दूसरा आबिद भाई को जो बताया था यकीन करो वो लोग रोज़ आ रहे हैं ऑफिस में अच्छा नहीं लगता गुजराला में घुमाई ना मोर इस्लामाबाद PCR खूबसूरत स्कोर इस तरफ की मुसव्विर कोयटा फुटबॉल क्लब स्कोर शूट से स्कोर कोयटा फुटबॉल क्लब वैसे स्कोर हजारों कोयटा एकेडमी ऑल कोयटा हजारा लेजेंड्स कप की ज़ेर सरपरस्ती चैंपियंस फुटबॉल ग्राउंड शुरू इंशाल्लाह माह मुबारक रमज़ान बाद इफ्तारी मूत आला रब में चाइशबाजी मुशल वशमो इमाचारा अस्तरिकी नूरबंद स्पोर्ट नूरबंद टीवी
وچمپیونز فوتسال گراوند لایف سرمتنید و اموتر میچایزی تورنمنت و جایزی را قلیقتوارش ممیدن از طریق چمپیونز فوتسال گراوند پیجی از فیسبوک پیدا کنید. بسیار خوبصورت اسکور از طرف قاسم شوزر نمبر 1. اسکور از طرف جو قبول نشد. قومی سنی بود ژاپن شاهدان فوتبال سمیتنا میچارا از طریق نوربت اسپورتس نوربت تیوی و چمپیونز فوتسال گراوند لایف سنتر و نوبل آینده میچارزی تورنمنت مابین چمپیونز فوتسال گراوند پیج فیسبوک شیر میشه. بسیار خوبصورت اسکور از طرف آصف 6 نمبر از طرف هزاره کویتا اکیڈمی. इस तरह की टूर्नामेंट कमेटी एक बार दिगर तमाम मेहमानाई रोजना शोमन से खुशामदीद मिले. रोजना मेहमानी खास मेहमान इंजीनियर हादी अस्करी नायब सदर पाकिस्तान पीपल्स पार्टी बलोचिस्तान व हाजी दुनिया अली इखलाकी व अनूतर कैप्टन अली जफर इंटरनेशनल व पालिस नास्ता डॉक्टर अब्बास व हमचनान मोहतरम मोहम्मद इसा चंगेजी रुकनी पाकिस्तान पीपल्स पार्टी व मोहतरम सईद मोहम्मद आगा रुकनी पाकिस्तान पीपल्स पार्टी. तमाम अस्तर की टूर्नामेंट कमेटी तमाम शातिनी फुटबॉल व दोस्तारी की उस रजमान शिरकत करम तमाम शुरा को शामिल हो. खूप टेक्निकल वाजवून येणार स्मॅश हाल कोई तो हजारा लेजेंड्स का 2004 की बयान बुदी हजारा लेजेंड्स शुरुशुदा लेजेंड्स की एज मुद्दस रुपीजा आबू जान चार इस तरह के हजारा कौम नुमाइंदगी कदा माबन चीन पाकिस्तान इंदोजना लेजेंड्स में रजवास्ता कैप्टन अली जफर इंटरनेशनल का प्रमोटर
سؤال فرصة سكور استرافي فريرا छाल